संगी संगवारी मन ला राम राम। बसंत गुरु जी के संगवारी चैनल में आप स्वागत है संगी। बहुत झन लइका मन ना जब जीवन का बदलना होथे तो लाइफ का चेंज नहीं करे, वो बदले हुए जीवन का वेलकम नहीं करे, रोवत रथे गा। हाँ, शिकायती लाल रथे। अउ रायचंद के तो भरमार रथे, तरह तरह के राय देत रही, ऐसे हो जाए, ऐसे कर ले, वैसे कर ले, कैसे करते, ऐसे हो जाते, कैसे घर ला बनाते, ऐसे हो जाती, ऐसे पढ़ते, ऐसे हो जाते, ये फार्म भरते, ये नौकरी पाते, ये तनख्वाह पाते, ये कर लेते। अरे ख्याली पुलाव, चना के झाड़ में ऐसे चढ़ा देथे कि लइकन बर्बाद हो जाथे गा। हाँ, कतको झन अइसने सियान पाबे तैं। तो संगी संगवारी हुआ, चाहे आप लइका हुआ कि जवान हुआ, कि बुढ़वा हुआ कि ठुरवा हुआ, कि रोगी हुआ कि भोगी हुआ, कि जोगी हुआ कि अउ कुछ हुआ, जेन तुहर मन। लेकिन एक बात जरूर है, जीवन के बदलाव ला कहूँ नहीं स्वीकारे तो बड़ दुख पाबे। समय के बदलाव ला नहीं स्वीकारे तो भारी तकलीफ पाबे। अउ संबंध के बदलाव ला कहूँ नहीं समझे तो जीवन में भारी करू फैल जाथे गा। त जब जब चाहे मन होय, शरीर होय, ये हमार समय होय, समाज होय, कि देश होय, कि राज होय, कि संबंध होय, सब जगह बदलाव रोज रोज होत रथे संगी। वो बदलाव स्वीकार करना पड़थे। कैसे गा? अरे एक लइका रहे गा, 7 साल के हो गे रहिसे, रोज अपन दाई लंग गोहवाय, "दाई मोका दे देना, पुप्पू दे दे।" अउ ओकर दाई तेन ओकर दू चार चटकन मारे, कहे, "बड़का हो गए, ढुड़मा हो गए, भात साग खाव, तभो ले पियत रथच।" ले, ओ कहे, "मैं कतको भात साग खात हूँ दाई, मोर मन नहीं माढ़े वो।" वो बदलाव को समझ में नहीं करते, जैसे कि अब बड़े हो गए के। अच्छा, वो लइका ना धीरे धीरे बड़े हो गए का, अब बिहाव के उम्र होगे, अब बिहाव करे बर ओकर घर के मन कहे, तो रोवे, "मैं नहीं करों बिहाव, मैं नहीं करों बिहाव।" कैसे नहीं करस गा? या मैं अपन दाई ला छोड़ के मैं कैसे करिहाँ, ये रहिहाँ, वो रहिहाँ, वो कौन ये, का ये? अब वो लइका के ले दे के मना के बिहाव कर लिहिस, तो भई गे, रात दिन उनकर दोनों झन के मियाँ परान में झगड़ा मात के, काहे हर काम ला दाई लंग पूछे, हर काम ला ददा लंग पूछे, कुछ ला, अरे नान कर एक ठो बिस्किट लाना रहे, लाते देवा जी, मोको भूख लगत है, बिस्कुट के 5 रुपया के, तो अरे न मैं ददा लंग पूछ लूँ। अरे ऐसे कढ़ाई में बदलाव को स्वीकार ही नहीं कर पात रहिस वो लइका, और लइका पढ़ाई में बड़ होशियार गा, चेंट, भारी चेंट है, तो हर कक्षा बिकट नंबर पाए, लेकिन जीवन के बदलाव स्वीकार नहीं सकत रहिस। अब एक ठो नौकरी पा गइस, नौकरी पाई तो ओकर शहर जाना होइस। अब वो शहर गइस का, एक हफ्ता के बाद फेर भाग के आके रोवत रोवत कि मैं नहीं रह सका, ऐसे नहीं हो, वो नहीं हुआ। अब का करे भाई, ओकर दाई ददा माई सब के सब वो जाके शहर में रहिस गा। तो वो शहर में ऑफिस में मोला ऐसे कथे, वैसे कथे, मैं ये नहीं कर सका, वो नहीं कर सका। बड़ अलकरहा हो गया वो लइका के जीवन हा। अब कोनो कोनो आदमी अपन आप ला अतका बदलत रथे कि अभी तोर लंग काम है, तो हा भारी मीठ मीठ गोठिया है, अउ अपन काम निकाल ले है, ओकर बाद तह बिहान में तह ओकर लंग कहिबे, "राम राम भाई," त तह कोन अस गा, ऐसे कहि देथे। अइसनो आद मनखे मन के कमी नहीं है। तो कई झन भारी मीठ लबरा, कई झन थूके थूक में लड्डू बंधैया, कई झन अपन स्वार्थ बर कुकुर ल ददा बोल देथे। तो तरह तरह के किसिम किसिम के हमर मनखे हवय गा, हमर छत्तीसगढ़ में। तो संगी मैं एके चीज बोलिहौं कि जीवन में बदलाव ल सोच विचार के अपन ला बदले करा, और समय के साथ अपन ला बदले बर तैयार रहे करा। कभो कभो हम बहुत अच्छा करे के बाद भी हमार साथ अच्छा नहीं होवय, तभो वो स्वीकार ला स्वीकार करे के हिम्मत रखे करा, काहे वो एक बदलाव भी। तै जे सोचत हस, तोर बर अच्छा हो सकत हे, तोर तरफ से अच्छा हो सकत हे, तोर विचार अच्छा हो सकत हे, तोर दिल अच्छा हो सकत हे, लेकिन जेकर बर तै सोचत हस, हो सकत हे ओला अच्छा ना लगे, वो ओकर बदलाव ला स्वीकार ना करे, तो हाँ संगी, अब देखा, हमन पहले लइका रहेन, पढ़ेन लिखेन, धीरे धीरे बदल गए, महतारी के कोरा में रहेन, कोरा ले नहीं उतरत रहेन, फिर धीरे धीरे हम गली खोर में रेंगे ल सीखेन, ओला बदलाव ल स्वीकार करेन। स्कूल गएन तो कतका ले दे के स्कूल जाए बर धरेन गा, तो भारी डर लगे, वो बदलाव कर माने डर, अरे घर से स्कूल जाना एक बदलाव है ना, वो बदलाव ला लाइफ का चेंज का स्वीकार ही नहीं कर पात रहेन। अब धीरे धीरे स्कूल ला धर लेहेन, तब शहर जाए बर डर लग गई। वहाँ के बदलाव का कई झन सहिन, कई झन नहीं सहिस, कई झन भई के आ गइस गा डर के मारे, भाई नहीं पढ़न शहर में कहिके। कई झन शहर में पढ़ के शहरे के हो गे, गाँवे कति नहीं आइस गा। वो जादे बदल गे गा, कोनो बदलबे नहीं करिस गा, अउ कोनो बीच के सम बदले, दोनों कति बदल के देखिस, अइसे बदल के अपन, हाँ, बदलाव ला। कई झन नौकरी में गइस, त भारी बदल गे गा, पहले भारी सिधवा रहिस हे गा, भारी बदमाश हो गे, हाँ। पहले ना एकदम ईमानदार रहिस हे, आजकल भारी अब बेईमान हो गे। अरे रिश्वत, कतका साधु रहिस हे पहले, अब कितना उपद्रव हो गे। अरे कितना नंगरा हो गे आदमी, कइसे कहि देथन गा। वो अलग-अलग बदलाव के अलग-अलग माहौल के लेहे लागथे आदमी। कई झन तो बदल जाथे अपने आप, वो जानबे नहीं करे कि मैं बदलत हूँ, क्योंकि वो बदल चुके रहिथे। अब बर बिहाव हो जाथे गा, तो आदमी मन फिर बदल जाथे। कई झन माई लोग के रस के रहिथे, कई झन माई लोग मन पति के रस के रहिथे, कई झन दाई ददा मन उनकर जीवन जहर घुलत रहिथे, कई झन के घर बड़ा स्वर्ग कस हो जाथे। तो अलग-अलग सबके घर में ना जब भी कोई नया बात होथे तो बदलाव आथे। तो कोनो बदलाव ला सकारात्मक लेथे, कोनो बदलाव ला नकारात्मक लेथे, पर जीवन तो बदल जाथे। अउ बदलना के यदि तैं नहीं समझे तो फिर दुखदाई होय संगी। तो चाहे कर्म के बदलाव होय, समय के बदलाव होय, निर्णय के बदलाव होय, कर्म के परिणाम के बदलाव होय, कुछ बदलाव रहे संगी, ओला ना एक बेर चिंतन मनन करे करा अउ बदलाव ला स्वीकार करे करा। काहे, आज नहीं तो कल, आखिर वो बदल गे, तेन बदल गे। घर ह जुन्ना रहिस हे गा, छितकी कुरिया, वो समय माटी के घर रहे, है ना, वो झिपार बांध बांध के ओमा माटी लोदर दे, तहाँ दीवाल बन जाए, मुड़कहाई घर रहे। अब मुड़कहाई घर अब बदल के नहीं गा, इटहाई में आ गे। अब आजकल इटहाई से अउ बदल के गा, अब तो कॉलम वाला आ गे, अब तो कॉलम सिस्टम होए लागे। आगे समय में आहे तो ईंटा के भी जरूरत नहीं रही, फाइबर के मकान बनही। ओकर बाद आहे तो 3D मकान के अब स्टार्ट हो गए हे। तो अलग-अलग समय में अलग-अलग बदलाव होथे संगी। तो जैसे हमन फोन का स्वीकार कर लेहन, टीवी स्वीकार कर लेहन, मोटर गाड़ी स्वीकार कर लेहन, हवाई जहाज में उड़ाए लागेन, अंतरिक्ष में जाए लागेन, अउ दवाई का खाए पिए लागेन, आज के मेडिकल स्टोर से में आज केमिकल लेहे लागेन, कई प्रकार के बदलाव, छोटे-छोटे बदलाव, कपड़ा लत्ता के बदलाव, रहन सहन के बदलाव, खान पान के बदलाव, सब बदलाव का स्वीकारत जाथन संगी। तो आधा अधूरा मन से स्वीकारबे अउ बिन ज्ञान के स्वीकारबे तो अलकरहा हो जाही। तो वो जेन भी बदलाव आथे जीवन में ओकर स्वागत करी, अउ स्वागत करी, लेकिन भाई ओला हमला कैसे ये बदलाव ला अपन परिवार में देखना हे, परिवार ला सुघर बना के चलना हे, जीवन में सुंदरता बने रहे, जीवन में समृद्धि बने रहे, जीवन में प्रेम बने रहे, वो बदलाव के साथ में एला मत बदल दिही। हैं, अरे कल मैं दाई के भारी सेवा करत रहेंव गा, मोर बिहाव हो गे ना, अब देव गोइहा पिटान दाई ला, ऐसे मत बदल जाबे दादा। हाँ। अरे काल तक ना मैं बड़ ईमानदार रहेंव गा, आज नौकरी पाए हंव ना, अब रात दिन, अरे अच्छा गुना सब लंग अब रिश्वत लेत हंव, पूरा भ्रष्टाचार बिना जिंदगी के सांस नहीं चले, ऐसनो बदल जाहव। तो ये सब बदलाव है ना संगी, ये सही बदलाव नहीं कहे जाए, ये मा विनाशक बदलाव है। तो बदलाव तो करा स्वागत, लेकिन काकर स्वागत करी? अब देखा, मैं एक छोट कर आप ला कहानी बतात हूँ, ता एकर से हो सकत है हमार संगी मन बढ़िया समझ जाहा। अब एक आदमी ओती ले आत रहिसे गा, पानी धर रहिसे, तो पानी का सब ले पिलाइस, अउ सब अच्छा कहिस गा, बढ़िया बात है गा, पानी पिए मजा आ गे। अब थोड़ देर के बाद में गा गर्रा तूफान आ गे, अब गए टेंट उड़ा उड़ा के फेंका लगिस। अब ये बदलाव का आ गे गा, अभी तो बढ़िया शांत माहौल रहिसे गा, अभी गर्रा हो गा, अब गए तहस नहस कर दिस। अरे वो गर्रा होते छे, अब एती आगी लग गे गए, ये भारी जंजाल हो गे गा। अब तो गए आगी तो पूरा सत्यानाश कर दिस। तो तीन तरह के बदलाव के आप ला मैं कहानी सुनाए संगी। एक म पानी पियाइस त सबके आत्मा जुड़ाइस, एक म गर्रा आके कतका आशियाना उजाड़ देहिस, है ना? अब एक म आगी आके तो सबके जीवन का राख कर देहिस। तीनों बदलाव है, पर वो आगी के यदि हमन भट्ठी में बदल देतेन, चूल्हा में बदल देतेन, भंडार में बदल देतेन, अग्नि का विद्युत बनाए में बदल देतेन, तो वो आगी के बदलाव भी सुंदर हो जातिस। और वो गर्रा तूफान का भी यदि हमन पवन चक्की में बदल देतेन, इलेक्ट्रॉनिक बदल देतेन, ओकरो दिशा ला मोड़ देतेन, तो वो उत्पादक बन जातिस गा। बदलाव कुछ भी बुरा नहीं है, लेकिन तैं वो बदलाव बर तैयार हस नहीं, तैयारी करे हस नहीं। अब तैं बरसात आ गए हे, अउ खेत के खार के दिन आ गए हे, अब मुही पार के अउ फोर के आ गए, अब बदलाव करे हंव गा, मुही बंधावा दे के फोर दे हैं। अच्छा काहे गा? अरे बाबू, पउर साल ना वो धान लुए के पहले सब मुही ल फोर देत रहिसे, तो मैं अभी फोर दे हैं। त उल्टा पुल्टा बदलाव करिहा संगी, त जीवन उल्टा पुल्टा हो जाही, है ना? त सही समय म सही सोच के अउ सही बदलाव करिहा, त जिंदगी बड़ सफल हो जाथे संगी। चाहे पढ़ाई लिखाई होवय, कि चाहे कारोबार होवय, चाहे घर दुआरी होवय, है ना? अब एक झन लइका रहय, तेन जुलाई म जोरदार पढ़य। हाँ, मैं पूछेंव, "जुलाई म टापो टाप पढ़त हव गुरुजी?" "अच्छा, कै घंटा पढ़थस गा?" "जतका टाइम पाथंव, ततका टाइम पढ़ देथंव गुरुजी।" "हाँ, पढ़ाई के अलावा कुछ बूता नहीं है।" "अच्छा, ठीक।" अब 15 अगस्त हो गे, 15 अगस्त हो गे, त एक दिन मैं पूछेंव, "कइसे गा बाबू, पढ़ाई चलत हे गा?" "अब सुताई चलत हे गुरुजी।" "कतका टाइम सुतथस गा?" "जतका टाइम पाथंव, ततका टाइम सुत देथंव।" अच्छा, ओहो, बड़ा बदलाव आ गे, भारी बदलाव आ गे। अब ओकर बाद शीतकालीन के छुट्टी आइस, त पूछेंव, "का करथस ए समय बाबू, पढ़ाई लिखाई कइसे चलत हे?" "न पढ़ाई के ढंग हे, न लिखाई के ढंग हे, न सुताई के ढंग हे, ए समय नचाई चलत हे। जेती पाथन तेती जाके नाचत हन, अउ जेन पाथन तेन खात हन, अउ जेन पाथन तेन पियत हन, अउ जइसना पाथन तइसना रहत हन, अउ मारो खात हन, अउ मारो बुता होत हे। सब कुटेलहा कुटेचर हो गे, बड़ भारी मजा आथे जिंदगी म, जेन पाथन तेन करत हन।" ओहो, त परीक्षा के बखत तो आगे बाबू, फेर पउर साल पढ़ ले हंव, पढ़ ले हंव, पढ़े म भारी माहिर हंव मैं ह, जतका पाथंव ततका पढ़ लेथंव। अच्छा, अच्छा। अब परीक्षा के समय आगे, परीक्षा म 1 घंटा के बाद वो परीक्षा से बाहर निकल गे। मैं पूछेंव, "कइसे गा बाबू, कुछ लिखे पढ़े गा?" "हाँ, कहाँ गुरुजी, वो जुलाई म पढ़े रहेंव ना, ततके ततके याद आइस हे, त 10-10 नंबर के बना देंव फटाफट। अब भई गे, अब कुछ सुरते नहीं आथे, अब तो ठेंगा हो गे।" अब गए, सफा हो गे, गए, पूरा पूरा बर्रा चर दिस खेत म, पूरा गए, भोंग मार दिस जीवन म, पूरा के पूरा हो गे गुरुजी, अब मैं का बताऊँ, अब रोवाई चलत हे, जतका पाथंव ततका टाइम रोवत रथंव, जतका टाइम पाथंव ततका टाइम अपन आप ला कोसत रथंव, जतका टाइम पाथंव ततका टाइम खिसियात रथंव अपन ला, जतका टाइम पाथंव ततका टाइम ना मैं भारी रोथंव गुरुजी, ए समय मैं का के का कर डारेंव, का के का कर डारेंव कहिके, अउ मोर रोवाई चलत हे ए समय। अच्छा, त देखा संगी, एकरो जीवन म बदलाव आथे, पर अइसना बदलाव आहय तेन आदमी आखिरी म वही बूता ल करही, ओकर रोएच ल परही। अउ यदि वही बदलाव सुग्घर आ जातिस कि भाई एक लाइन रास्ता लेके पढ़ाई करतिस अउ परीक्षा के होत तक के पढ़ाई ल करत रहतिस, त परीक्षा बढ़िया देवातिस। पढ़ाई के उम्र म पढ़ाई करतिस, फेर करियर बनाए के समय म करियर बनातिस, अउ ओकर बाद तहाँ बर बिहाव कर लेतिस, फेर अपन जेन आनंद मगन उठाना हे उठा लेतिस, त एहू बदलाव म सुंदरता रहतिस। अब ये जतर खतर बदलाव म जिंदगी जतर खतर हो जाथे संगी। त अपन अपन के देखा कि तुहार लाइफ हर कति चेंज हो जाथे, अउ चेंज होथे त का का चीज तुम वेलकम करथा। ये मोर ये संगी जइसे ना तइसना वेलकम करथा का, त अइसना वेलकम बड़ अलकरहा वेलकम हो जाथे, है ना? त संगी संगवारी हो, छोटे कन बात हे, पर बड़ अनमोल बात हे। एक गुन का समझ लेहा, सीख लेहा ना, त जिंदगी म बड़ भारी काम आहे। त अब गुरुजी का विदा, राम राम।